कुंभ के मेला मिले रहेन हमन, बस। संगवारी हो, यहाँ तो हमर बिक्कट झन संगवारी मन मिले हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत करथन, कंटिन्यू बने रहू। आज के वीडियो में का का हे ओला देखे बर, जाने बर। अउ हाँ, चैनल में नवा आहू त सब्सक्राइब कर दुहू, वीडियो ला लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू, शेयर कर दुहू। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू। संगवारी हो, अभी हमन चलत हन मेला घूमे बर। बिकट झन, मतलब मैं, मोर बहिनी, मोर दीदी, मोर भाभी, मोर भैया अउ मोर मयारू भी आ चुके हे। अउ चलो दिखात हों, मोर सब बहिनी मन ह सज धज के रेडी हो गए। काबर ना इतना खरखरात हे? तो चलो मैं दिखात हों मोर बहिनी मन कैसे सज धज के रेडी हो चुके हे तेला मेला जाए बर। कहाँ हो रे? ये देखो हमारी हीरोइन बेटू कैसे रेडी हो चुके हैं। या, कहाँ जाने के लिए रेडी हुई हो बेटू? कहाँ जाएंगे? कहाँ जाएंगे? घूमू? ये उचकी घूमू जाएगी मेरी सोना बेटू, है ना? चलो वैशाली, ये देखो वैशाली भी रेडी हो गई। देखो वैशाली भी रेडी हो चुके हैं, है ना? है ना? है ना? दिख दिखा दिखा दिख। देखो, ये देखो हंसा भी आ चुके हैं अउ ओकर बाकी फ्रेंड्स मन ह। संगवारी हो, हमर बड़े दीदी घलो आ चुके हैं मेला घूमे बर। अभी हमन जाथन सब कोई अउ राजिम के मेला। अउ हमर भाभी अभी होवत हे रेडी, तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, ठीक है? तो संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हैं मीना बाजार के पास, लेकिन देखो सब कोई आ चुके हैं, देखो, लेकिन अभी हमर भैया भाभी मन नहीं आए, तो हमन ओकर इंतजार करत हन, काबर कि मेला के अंदर तो कोई मिलने वाला नहीं, यही पास इंतजार करबो, फिर एक साथ चलबो अंदर। तो चलो जब तक इस शेर ला थोड़ा सैर करके आथन, टाइम पास। फाइनली देखो, ये दे मोर भाई आगे, अउ मोर भाभी भी आगे। चलो, चलो, चलथन सब कोई, अब तक लागे ना एक जगह, अब चलो, ये देखो, चलो। तो चलो संगवारी हो, आप मन ला पूरा मेला में दिखाहूँ। हमन मीना बाजार में एंट्री कर चुके हैं, तो सब जगह ला दिखाहूँ। सबसे पहले देखो दी, मौत कुआं लगे है, अभी गाना चालू नहीं, गाना चालू फिर मोर वीडियो शूट करे में थोड़ा सा दिक्कत होही। आप मन ला सब ला दिखाहूँ, चलो ब्लॉग बने रहो। संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ है, बहुत ज्यादा भीड़ है आज मेला। हाँ, देख सको, हमन अभी टाइगर झूला के पास। 2 साल की, 2-2.5 साल की। का का शॉपिंग करने वाला है मेला में? सीक्रेट है, सीक्रेट है। तो चलो, देखो यहाँ पूरा। तो ये देखो संगवारी हो, हमर संगवारी मिले सब्सक्राइबर। आप मन कहाँ से हरो? महासमुंद। महासमुंद से हरे मन ह। पहचाना तो तब भी बताओ कमेंट करके। तो संगवारी हो, ये देख सकथो मोर एक झन सब्सक्राइबर अउ तहसीलदार साहब ह, हमर सब्सक्राइबर हरे भैया धमतरी जिला के। अगर वीडियो कैसे लगी सब मन ला बता दो। राम राम संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे मैडम से मिलके। अउ आज मेला बहुत ज्यादा भीड़ है, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा भीड़ है। मैडम, आप भी कुछ बोल दो। सबको हाय। बहुत अच्छा लगी। Thank you. चलिए, ठीक है। हालत खराब हो गए, बस इंतजार करना होत हे, कोई कुछ होत नहीं है मेला में। एक झन मिलथे तो एक झन चले जाथे, अब दूसरा आथे तो तीसरा चले जाथे। अब दिशा मन के अता पता नहीं है, जब ए मन आगे तो। अब एकर बिना ए नहीं घूम सके, अब एकर बिना हम नहीं घूम सके। तो फिर चलो देखथन, अब एक साथ घूमना होथे भी कि नहीं। खरीदत हन हमन सूर्यांश के लिए खिलौना। देखो क्राफ्ट बाजार में एक लकड़ी से बने हुए कितना सुंदर सुंदर चीज है संगवारी हो। बहुत ज्यादा ही भीड़ है मेला हा, ब्लॉग शूट करना भी बहुत मुश्किल हो गए है। तो चलो बने रहो कंटिन्यू वीडियो में, आप मन ला दिखा देत हों ओती बर। चलो, तो क्राफ्ट बाजार के पूरा बाजार ला, सुंदर सुंदर चूड़ी अउ एती है, कपड़ा का बेचत हे शायद, पता नहीं, पर्दा वर्दा लगे हे। ते फिर से खिलौना बेबी, छोटे बेबी मन के। तो चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू, जो भी हो सकही दिखाहूँ। पूरा इयररिंग वाला दिखा देथों आप सब ला, देखो। क्या, नहीं देने क्या? चटपटा चटपटा चीज। रख लीजिए ना, आमचूर है, खट्टा खट्टा। बिछड़ चुके रहेन, अभी मिले हवन। हाँ, ये दे रे, करिश्मा का खरीदत हे। ये देखो, बहुत मुश्किल है भैया, बहुत ज्यादा भीड़ है, मेला तो घूमना है। देखो, हमर पुचकी रानी उठ गई। गोड़िया, सोना बेटू, अति देखो। ये बेटू, कहाँ गई है सोना? लगे पूरा सैंडल चप्पल के दुकान संगवारी हो। तो चलो आगे चलथन, ये सेकंड क्राफ्ट बाजार हवे। ये देखो रेशमा और बेटू, हमारी पुचकी बेटू और वर्षा दीदी आगे आगे और मैं उसके पीछे पीछे। तो चलो संगवारी हो, बने रहो। लइका मन के झूला, ये वाला झूला में बचपन में कौन कौन झूले है बताओ कमेंट करके। मैं तो बहुत बार झूले हूँ ये वाला झूला में बचपन में। इमा मतलब बहुत अच्छा लगे जब छोटे रहे हूँ तो। एमन खात हे अभी चाउमीन। अउ मोर पुच्ची बेटी एती बसे हे, मोर माला ल खेलत हे भाई के। ए दे, अउ मैं ले हँव मोर बर पान। ए दे, चलो मोर लइका मारे धरे पास हे, बस अतके देखो। का झूला वूला सब बंद कर दिस हे, काबर कि अब मौसम भी खराब हो गे संगवारी हो, पानी गिरे लगे। देखो कच्चा कच्चा हो गे सब बड़ा, सब अपन सामान तोप दिस हे, देख घड़ी वाला ह। तो चलो ठीक है, देखो। ए देखो, एक झन अउ हमर सब्सक्राइबर भाई बहिनी मन मिल गे। अइसने बहुत झन मिले हे संगवारी हो। संगवारी हो, मेला मड़ई में इतना झन आए रहेन, इतना गवई से। देखो, मोर पति खुद मोला भी मिला हे। देखो, ए देखो, ए देखो। अब एक बात बता, एला खोजत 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 रहिस हे बे। बहुत सारा सब्सक्राइबर मन मिले रहिस हे। मैं नाम बतात हूँ, पीहू साहू, परी साहू, सॉरी, परी साहू, हेम पुष्पा, हेमलता, दू झन जुड़ो बहन रहिस हे। अउ बहुत सारा मन के मैं वीडियो तो अगर आप मन देखत हव तो ये हरे रानी फाइनली मिल गए हे। तो हाय कर दो, कमेंट में लिख के बताहू ना, बहुत मुश्किल से मिले। ठीक। सुनो संगवारी हो, एकर गोठ बात पूरा हो गया। मैं कुछ बोलना चाहत हूँ संगवारी हो, मैं एक बात बताऊँ आप मन ला, इसने भीड़ रहिस ओ दरी मेला हा, भयंकर वाला भीड़, एकर से भी ज्यादा वाला भीड़। अउ इसने ही मेला भीड़ में मेला मिले रहो, ए मोला मिले रहिस। अब आप मन ला वो बता स्टोरी बाद में सुने ल मिलही, ठीक है? आप मन ला अभी टाइम बहुत ज्यादा वाला मेला के भीड़ में, इसने भीड़ में जेमा हम सब कुंभ के मेला मिले रहे ना मना, बस अभी तो पुन्नी के मेला हो गए हे, नाम चेंज हो गए हे। अउ इतना भीड़ में ही मिले रहे। ए मतलब मिलाए के सबो क्रेडिट जाथे कि नहीं जाए? हाँ, बिल्कुल जाथे। हाँ, हाँ। तो इसने भीड़ रहिस संगवारी हो। मयारू जोड़ी मोर कारण। अब आज हमन फिर से खो गए रहन, लेकिन खोए नहीं रहन, मतलब बस अलग अलग हो गए रहन, लेकिन इसने भीड़ में ही मन मिले रहन। तो देखो संगवारी हो, यहाँ तो हमर बिक्कट झन संगवारी मन मिले हवे। देखो, अउ एमन हरे रावण से राजिम मेला में, हाँ, बेलटुकरी रावण, मतलब राजिम के आसपास के गांव के हरे सब कोई, हाँ। अउ ये देखो, इतना झन मिले हे। कुछ बोल दो जी आप मन भी। दीदी से मिले अच्छा लगिस, मिलके हमला। अब बहुत बहुत अच्छा लगिस मोर, आज बिक्कट झन सब्सक्राइबर मन मिलिस हे। अउ बहुत सारा मैं वीडियो नहीं बना पाहूँ, बहुत सारा के बनाए हूँ अउ जल्दी जल्दी में रहिस हे तो नहीं बनाए पाहूँ, ठीक है? ठीक है, बने रहो ब्लॉग में संगवारी हो। धरा बेटू बड़े पापा के साथ खेल रही है। अच्छा, मजा आ रहा है, मजा आ रहा है, मजा आ रहा है। ये देखो, एकर मम्मी चल दिस हे घर वापस, बेटू ला छोड़ के। अच्छा, ये, ये, ये। देखो, मिस बेटू हा, कुछ की हमर बेटू कितना खुश हो गए, बहुत ज्यादा, है ना बेटू? संगवारी हो, देख सकत हो, मैं इही कले अपन वीडियो के शुरुआत करे रहे हो कपड़ा दुकान कले, अउ इही कले, ए देखो मोर मयारू का ले हे मोर बर, लइका वाला खिलौना। तो अब इही कले मोर वीडियो ला एंड करत हो संगवारी हो। अब्बड़ झन संगवारी मन मिले रहिस हे, अब्बड़ झन, बहुत अच्छा लागिस हे। अउ आज के वीडियो कैसे लागिस कमेंट करके बताहू। अउ जे जे संगवारी मन मिले रहिस तहू मन कमेंट करहू, जरूर कमेंट करहू। तो चलो आज के वीडियो ला यही तक रखथन, कैसे लागिस बताहू, अउ लाइक करहू, शेयर करहू, अउ चैनल में नवा आहू त सब्सक्राइब करहू राजरानी सीजी ब्लॉग ला। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।